नमस्कार, प्रणाम। हम राजीव हई और आप लोगन के एगो आपन नया भोजपुरी कविता सुनावतनी। जेकरा में ईमान बहुत बा, अब ऊ परेशान बहुत बा। जेकरा में ईमान बहुत बा, अब ऊ परेशान बहुत बा। जियले मुश्किल बाटे इहवा, मरल त आसान बहुत बा। जियले मुश्किल बाटे इहवा, मरल त आसान बहुत बा। सच्चाई पर अब के चली, सच्चाई पर अब के चली। ई रास्ता सुनसान बहुत बा। प्रजा भूखे बिया लेकिन राजा जी के शान बहुत बा। हर मुद्दा पर हावी इहवा, हिंदू मुसलमान बहुत बा। भूख गरीबी बेकारी से ई हाकिम अनजान बहुत बा। सबके रोटी देवे वाला कर्जा में किसान बहुत बा। सबके रोटी देवे वाला कर्जा में किसान बहुत बा। अब पहले भी मुश्किल रहे पर सांसत में अब जान बहुत बा। चुप बानी जा पर हमनी के जियरा में तूफान बहुत बा। जेकरा में ईमान बहुत बा, अब ऊ परेशान बहुत बा। थैंक यू।